तनी तू ना हाथ उठा के जोरदार जयकारा वाह क्या बात है, ये हुई ना बात भैया। तनी रौरो बताई कुछ वही में क्या बात है। आई भजन के कार्यक्रम शुरू करो। दो चार को माई के भजन गाई, माई बहन लोग बैठल बानी जा कौना भाव में। मंच पे हमारे सभी साथी कलाकार प्रद्युमन भैया, रोशन भैया भी आई बनी, सबके प्रणाम बा। मंच पर उपस्थित हम राजन भैया के समस्त टीम के हमार प्रणाम बा। और सबसे ज्यादा प्रणाम हमार साउंड वाले भैया के बा, काहे कि रौरा सही रहम तबे सब सही रही। आप नजर मत हटाई। आई कहे के बा कौना भाव में भैया हो भक्त माई के दरबार में जाता कौना भाव भैया। हे जगदम्बा गीत नइखे हे जगदम्बा गीत नइखे भोजपुरी हो। हम जानत हनी कि छपरा जिला रंगदार के जिला हो, लयदार के जिला हो। और औरा सब के देख की बात के हमारा गारंटी रहे और वारंटी में बदली कि सही में औरा सब बड़ा दिलदार बनी। हे माई एगो अर्जी बा है भक्त के, तनी सुन के जई ह। भक्त माई से कहत का कि जवाना बनिया हो आर सकियो ना डोले हो अरे किताई बनवा जौना बनिया हो मैया सिकियो ना डोले हो कि ताही बनवाना का करेली मैया। तनी दोनों हाथ उठे के चाहे। माई के भजन होता तो ताली दोनों हाथ उठा के बजावे के बाद बाकी भजन होगी तो ताली थोड़ी के बजावे, लेकिन भजन होता तो जतना माई बहन बैठल बनी जा तनी हाथ उठा के दोनों हाथ अरे कि जौना बनिया हो मैया अरे तो सिकियो ना डोले हो ताही बनवाना तका हो खिला दे। दोनों हाथ उठाइए एक साथ, दोनों हाथ। तेरा ध्यान किधर है तेरी हीरोइन इधर है, तने हाथ उठा
के दोनों हाथ उठा के ताली बजा के तो मैया मोरी अल्लाह बिल्ली बसरा हो ताहिर परवाना हेलो हेलो साउंड बढ़ाइए उस माइक में। ठीक बा। ताली बजावे में कंजूसी काहे होता। मैं एक बात बता देना चाहती हूँ, जब तक माई के भजन होता ताली बजाओ नहीं, ओकरा बाद थोड़ी हम के ताली बजाई है। लेकिन मैं एक बात बता देना चाहती हूँ, जो ताली बजा रहे हैं ठीक है, और जो ताली नहीं बजा रहे हैं उनके लिए एक बात बता दूं मैं। भैया की तरफ से बहुत पुरस्कार बा। अच्छा नामो में मदन सिंह मुखिया जी के तरफ से बहुत पुरस्कार बा। मुखिया जी इतना कंजूसई काहे करत नहीं, आई बहुत पुरस्कार बा। जे ताली बजाओ त ठीक बा, लेकिन जे ताली नहीं बजाओ तो ओकरा खातिर को हम बात बोलल चाहत नहीं। बोल दी कहते हैं कि मेरे मैया से बड़ा कोई नहीं है इस जहान में, मेरी सिरा वाली मैया से बड़ा कोई नहीं है इस जहान में। और अगर ताली बजाने में इतनी शर्म आ रही है, ताली बजाने में इतनी शर्म आ रही है, तो आज से अपना घर बना लो पाकिस्तान में। आना तो ताली बजाएगा तो मैया मोरी अल्लाह
का लिखल बहो? राम कुमार दलाल बैल के तरफ से पुरस्कार। ए भैया मार खाया काम मत करावलो नी। ई कौन नाम हटे जी? दलाल प्लस बैलो ना मांगल बा। बहुत पुरस्कार बा। कहां से ऐसा? अच्छा हरिये बैल हवे। आयो बड़ा, लेकिन वो बैल जैसे लागत नहीं कि तो साढ़ ऐसा लागत है। तो मैया मरी अल्लाह की को हमने के यूपी बिहार में जब माई के बुलवला पे माई ना आवेली तो हमरे ऐसा ओझा सोखा लोग माई के दिवास लगावे लो। कौना भाव में? हर की कौना बनवा बोले अरे तो कवना बनवा मोर बोलवे प्रभु जी। देखी ई तो सभे के हुकावेला पछरा के, लेकिन इहे बतिया के तनी हम गाव तनी कौना भाव में भैया हो। देवी मैया के महना माता बहनें जितनी भी लोग सुन रही है हमारी बातें भैया हमारी माता बहनें, ए भैया रुका हो
लागत कुछ घुस गइल बा का दू सांप बिच्छी उच्छी घुस गइल बा का सबे के खड़ा हो गई कौन बात नहीं सबे के हो के अब सूते के टाइम होता व्रत में बाड़ लोग रात भर थोड़ी जागी लोग ना जी लेकिन कौन बात नहीं हेलो। सबे हां चाची आधा घंटा रुको एगो दूगो गाना हम रुकवा के रखले बनी कि चल जेबू तो पछतइबू काल हो सुत लेबू लेकिन गीतिया ना न सुनबू सुना छापरा जिला के लोग रंगदार ना होला ऐसे कहलो न दीपिका जी कि कोस के हाला करो लोग चाहे जयकारी लगाओ लोग तो भाई कहलो कि गाला लाग जाई तो मतलब कि लयदार बा अगर जयकारियों मनाई तो सुर ताल और लय में जयकारी मनाई सुनो छपरा जिला के पहचान हो मुकेश भैया तू तो बैठावा तारा ठीक बा लेकिन इहो बात रखो माई बहन लोग जी में बहुत काम होखेला हमनी ऐसा रात भर जागे वाला काम करी तो सुबह हो जागे के पड़ी तो हमनी के बिना काम के का बनी तारे से घोड़ा गधा बेच के सूती लोग थोड़ी हमनी के बिना काम के बन जा हमनी के मुख्य काम बन जा पूजा में पूजा पाठ में सबसे ज्यादा रहुए सबे के बा नामो रहुए सबे से आरती पूजा सब चीज रहुए से बा लेकिन हमनी के का बा घंटा मेन बाजी ना तो शुरू ना होए मंदिर में घंटा उहे पुलिंग बा बाकी सब स्त्रीलिंग लगभग बा सभी के वही चली बैठ जा रुकी कैसे आई अब गीत गाएं अरे तो सुन कुंज पनमा बोले अरे कोई लालिया नी कुंजा अरे पनमा मोर बोले हो आ देखी भजन के अंतिम लाइन बा कौना भाव में देवी मैया सुंदर बनवा बोले सहारे सवा सेवकवा गौरी महल जोहे हो हेलो भैया जब इतना सुंदर हुआ देवास वाला पचरा गीत गाओ तने कहने की छपरा जिला लयदार हो जब हम कह देले बनी यहाँ के बहुत सुनिए भैया चाचा जी हई देख के दिहल करो सुनो सुनो ना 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 ये छेड़ी गांव हमारा अपन गांव हो राउर गांव ना पहले हमार कहे से ना यो करे के निभावे पूछ नहीं, पड़ेला इनके से पूछ पूछे के ना पड़ेला चाचा साक्ष जी माने पड़ेला सुनिए नहीं बताएं के करो हमारा पहले ही हमारा गांव एगो तो स्वागत करम तारा देखी बोल देले ना ना बना के थोड़े तू लोग बताओ तनी अब ई जोन गीत रहुआ गावत रहे ए गीत के जोन भाव बा आ छपरा जिला के संगीत से जोन लगाव बा हम 2 मिनट चेक कर चाहतनी के देवी माई से प्यार करेला आ के फेसबुक पर अपना गर्लफ्रेंड से प्यार करेला हम यही चेक कर ले यही गीतिये में चेक कर ले सुनी रुकिए एक सेकंड फेसबुक वाला बात मत करी काहे गर्लफ्रेंड से सभी प्यार करेला अच्छा। लेकिन देवी माई के गर्लफ्रेंड से का ताल्लुकात बा ना, काहे नहीं के? ताल्लुकात करी देवी माई से महिषासुर के करी के सुनी, लोग सुनी। महिषासुर से प्यार जब करे देवी माई से ताल्लुकात नहीं खे तो भोजपुरी गीत संगीत में देवी माई के गीत संगीत में बाबू सोना जादू टोना के काहे जोड़ के गावल जाता ना गावे के चाहत रही सने से पचरे गावे के चाहत रहला ए से हम चेक कइल चाहत नहीं राजन भैया हम चाहम के राउ टीम कहां बा पहले रोवे जोन सिलेक्शन करे के बा कॉली राउ टीम हेने के रही कि हेने के बता ले हमार टीम तो जहां से तू छोड़ ना ना वहां से ना हम ना पकड़ ना जहां से मन वहां से ले लेबे ना के ना बा सुने सुने जहां से रौरा छोड़ दे वहीं से हम पकड़ ले हम छोड़म ना हम अगर हाथ उठाएम तो सबे हमारे हो जाए से अच्छा, रउआ के अच्छा। देता नहीं कि रउआ अपन ले ली कौन विधानसभा ले हम कौन विधानसभा हेने के चली जाओ का प्रमोद भैया कौन चली चली हम जहां खड़ा बने हो जे के हमार हो ठीक बा हई राउर विधानसभा हो हई हमार हो नु तने हाथवा उठ जाए तो भैया पूरा पूरा अच्छा हो गए हाथ अभी उठ अभी तो हाथ उठोने ए जब बिना बोलले उठाता बोली देखिए पुलिस भैया भाई हट बिना बोलले उठी उतना बोलले के दरकारे ना पड़े काहे कि कहल गइल बा कि ना केहू आटल बड़ी ना केहू आटी हो आ हटी गड़खा गांव में जब मरद होले खाटी हो अब सुनिए हमको बनावटी लोगों के व्यवहार अच्छे नहीं लगते हमको बनावटी लोगों के व्यवहार अच्छे नहीं लगते ईमान जहाँ बिक जाए वो बाजार अच्छे नहीं लगते दुनिया की चकाचौंध सबको लुभाती है दीपिका ओझा जी लेकिन जिस आंगन में देवी मैया के आगमन पर ऐसा पचरा हो और ताली न बजे वो बाजार अच्छे नहीं लगते नहीं तो सुनिए ये ताली अगर बोल रहे हैं तो यहाँ से ज्यादा बज रहा है आपके यहाँ से कम बज रहा है तो आपके तरफ के लोगों के लिए मैं बता दे रहा हूँ अभी फिलहाल के लिए कि है माँ
रुकी रुकी तेरे दरबार में आज की शाम काली बिल्ली उजली हो जाए। पुरान हो गई ढेरी। सुना कलकत्ता जागरण में रुआ ढेर दिन से कहता सुनी सुनी नया कुछ अरे सुनी बात आज जो तेरे दरबार में ताली ना बजाए हाथ में खुजली हो ना जाए ना तारा मुहवा पे खुजली हो जाए। तोहरे मुंह में कोकुलहट हो जाए। खुजली हमने के भोजपुरी ना कहले जा कोकुलहट कहले जा भोजपुरी में कहाला नु नोचनी नोचनी ओकरा कहल जाला भोजपुरी में। राजन भैया कैराज किशोर भैया राजन लेकिन भैया। गीत के रुआ पहले गीत गाई आ चेक करी कि रुआ इनका मुंह पे खुजली हो जाए नो कारण नोचनी हो जी नोचनी आई कैसे अपन टीम के चेक करी हमार टीम ने तैयारी में बा हमार देखो हां चेक करो दिखा दे यूट्यूब वाला भाई नहीं अच्छे तो अब तनी सभे के इज्जत हो जाता ताली बाजी जे सभे के उतनी नाच के बता दी जाता आई रोना सब खातिर को गीत गावत तनी भैया हो एक सर्व कर दीजिए। हाँ कि कमर हिलेला हो कमर हिलेला अरे कि स्वर्ग से छोड़ी माई धरती पे आवे कि भक्ति में देखा सब के झुमावे। रुको 2 मिनट बैठो चेक होता अपना और के पड़े ना आई 2 मिनट बैठो बैठो 2 मिनट बैठो बउआ एने बैठो अरे की खुशी में देखा कमर हिलेला आ सभे के वजह से जितना लोग बैठल बा ताली बजाई आ जे लोग खड़ा बा नाच के दिखाई बात अब हमारी इज्जत में आ गइल बा तो सभे के झूम के बताई एक बार आई छपरा जिला के बात बा एजा के लोग लयदार बड़ी हम सुनले बानी अब देखहु के बा पोटो तड़ी कैसे का करतरी पोटो तड़ी ताली बजावे खातिर अरे अरे की कमर हिलेला हो कमर हिलेला हेलो अब कहां बुझाइल सुनाइल भैया ताली ताली तनी को सुनाइल हो गई कहां सुनाइल देखो ऐसा बात सुनो नहीं सुनो के ताली बजावत रहे बुझात रहे कि सास पतो चार गो झोटा झोटी करत लोग हां ये लोग चार गो ऐसे ऐसे अपन ओही में घूंग में घूंघट में करत रहे लोग देखो ताली कैसे बजेला आ केंगा बजावेला छपरा जिला के लोग ताली केंगा अरे की तने बजाओ तने हाथ उठा के पूरा पूरा आई का मछवा खड़ा कर लिया पूरा पूरा हाथ का हेलो हेलो एक मिनट अब हमार बारी बा ये धुन आई है गीतिया होई आ देखिए कैसे ताली बाजी रौरा खातिर गीत चेंज कर दी का हम पूछू कदी तब लोग ताली बजाए अरे की टुकु टुकु देखला से कुछ ना होए तने दोनों हाथ उठा के सुने ही कइला से कुछ ना होए तो जब ले ताली ना आ जब ले कमर ना तो जब ले ताली ना टुकु देखला से कुछ ना होए हेलो टाटा इंडिकम हज आइडिया जियो काम करना फेल कर जाए दीपिका ओझा जी मुकेश राय को कबूल है छापरा मीठेपुर में इतना ताली कमजोर मुकेश को कबूल नहीं है एक बार शेरा वाली मैया से मोहब्बत करने वाला हाथ खड़ा कर लीजिए चाहे कितना भी बड़ा आदमी हो अब बजा देना राजन भैया धुन बजा देना अजब ले